ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव
भव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं
क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं
क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं
क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवनभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः।